बा बाबा विश्वकर्मा जी के महिमा बड़ा महान बा। बाबा विश्वकर्मा जी के महिमा बड़ा महान बा। कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। घर घर में अस्त्र शस्त्र औजार के होला पूजा, इनके कृपा से दुनिया में रोजगार चलेला। हर घर में अस्त्र शस्त्र औजार के होला पूजा, इनके कृपा से दुनिया में रोजगार चलेला। पूरे भगवा लागे भगतन के जुटान बाबा विश्वकर्मा जी के महिमा बड़ा महान बा। बाबा विश्वकर्मा जी के महिमा बड़ा महान बा। कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। चांद पे जाता केहू मंगल यात्रा करे, बाबा विश्वकर्मा के कृपा सब पे पारे। चांद पे जाता केहू मंगल के यात्रा करे, बाबा विश्वकर्मा के कृपा सब पे पारे। माही संदीप राम बाबू कहे दुनिया अभी नदान बाबा विश्वकर्मा जी के महिमा बड़ा महान बा। बाबा विश्वकर्मा जी के महिमा बड़ा महान बा। कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।